माए। हाँ। माँ कित गई? माँ आड़े होगी। अरे मैं न्यू कहूँ था, वो लड्डू वाला डब्बा कड़ै है, वो घाल्या कोन्या था मन्नै। घाल दिया बैग में। बैग में कोई सा कोनी, मन्नै देख लिया। भूल गई होगी। तैयार हो लिया बेटा? तैयार तो लिया माँ, वो लड्डू वाला पीपा कड़ै है? हाँ, वो तो रसोई में धरया सै बेटा। देख, वो धरया, our new घाल दिया। लड्डुआ नै याद करे था, मन्नै चूरमा बना रखा है, और ठंडा टिफिन भर रखा है, गच बनाया मेरे पोते खातर। वो तो तेरा मन्नै खुद नै बैग में घाल लिया, वो ना कोनी छोड़ूं मैं। अर देख, अब तू लेके ना दूध और मट मट खा लिए चूरमा नै। और देखे, सब मोटा ताजा होके आइए, कदे उस ट्रेनिंग में तू जम्मा माड़ा हो जा। दादी, ट्रेनिंग में तो माणस घिसाया करे। क्योंकि बेटा, टाइम पर खाणा पीणा करेगा ना, जम्मा भी कोनी घिसै नै। अरे सुन, और देखे, वो फोन कर लिए जिसमें दिखी जावे। रोज बात करिए मेरे से। तेरा थोबड़ा जरूर देखूंगा, इसका बेशक ना देखूंगा। बस, राजी? हाँ, बस मन्नै तेरा थोबड़ा दिखा दिए रे। दादी, बताऊं, तू मेरा घर पक्का पड़वाओगी, नहीं तो विश्वास है तेरे पे। मरी ना देंगे। तेरा क्यों? न्यू कहने थी, बहू तै बात भी कर ली, इज्जत तो देखो के भुंडा मुँह कर रही है। ए बेटा, नई नई बहू न्यू करया करे, अर क्यों तो खुशी होनी चाहिए, बड़ा सारा अफसर बन के आओगा, ड्रेस ड्रेस पहन के ना। हैं? अर या देखे, अफसर की बहू कुहावैगी। देख ले, उस दिन के कहती तू कि दादी तेरे पे लाग है, ये भी देख ले, खुद मीठी मीठी बात करे है। अर देख बेटा, एक काम और करिए, दूसरी जगह पर जावे ना, तो सब जणा ना, यार दोस्तां नै प्यार तो सबका मिली सारी ये, जब ट्रेनिंग करके आओ, अफसर बन के आओ, तो याद करो सब आपस में एक दूसरे नै, हैं? तो सै घणा कसूता, चंडाल कदे का, कदे सूरज भी टीच बाजी राखे। दादी, एक बात माँ, बताऊं? वो ये सारे उलाहने दोगे के? अरे बताऊं, जो वो मेरा मतलब है ना, वो तेरे आगे है, बाहर मैं अलग सूं, बाहर तो मैं गऊ हूँ दादी। तो भी चोखा है, देखे गऊ मारणी भी होया करे। तो मारणी ला ले फिर मन्नै। तू कोनी सुधरे। देवी, वो कड़ै गया छोरा, छोड़या और इसने, जयप्रकाश कड़ै गया, बिठाया और गाड़ी में। बाबू। उसका के ठिकाणा सै भी? किते तासां पावै के उसनै न्यू ना बेरा था कि आज छोरा जाओगा। और अब तड़कै लिकड़ गया आड़े तै। कोनी जा रहा बेटा? तो उसनै भी तेरी चिंता थी, सांझ नै कहा था, छोड़ के आऊंगा छोरे नै। वो मल्लू का पंचायत कोनी हो सकी। वो लाठा बाजा था, और वो ठड्डम दा ले गए उसनै। फोन कर दादी, दूसरे दिन हो रहा है। अरे बताऊं, ये मैं ट्रेनिंग करके आऊंगा ना, सारे पहले उन्हें सुलझेड़ा करूं। ए बेटा, ठीक सै, ईमानदारी की नौकरी करिए बस, आराम से करके अभी। सुलझेड़ा तो आपे हो ही जागा बेटा। ठीक सै, बताऊं। हाँ, जा। जान दिए, फोन कर दिए बेटा, अच्छा? अच्छा कर दूंगा, जान तो दो ही मन्नै। ठीक सै बेटा। छोड़ आ ए, जा, तेरा बटेऊ नै, अरे मुंह लटकावे। भुंडा मुंह करण की जरूरत ना है, बटेऊ मारे भी थे कदे। बेटा, देख, सुथरा ए काम होया है तो। आओगा ना, जित सारा गाम में रुक्का पड़ जाएगा अक छोरा लाग गया। आड़ै लो दो कोई ना लाग रहा। इन बातां छोड़, एक तो बुहारी ना काढ़ी है, छोरा गया सै, पाणी की टोकनी लियाओ सासू एक। ठीक सै माँ, ल्यावां। आजा बेटे, आजा। नींद आवै सै बेटा तन्नै? सो जा, सो जा, लाडो मैं सोऊंगी। आ जा बेटा। माँ। आ रे। सोई कोनी सै के या? या तो सो जाएगी। इब भी ना और लिकड़े रहो और बारणे। मैं बताऊं, कदे ठंडी बोल पड़या करे, आंदी ए न्यू तसी पावै जम्मा। मैं तो ठंडी ए बोलूं, तमने न्यू बेरा था अक आज वो छोरा जाओगा, सवेरे पहले लिकड़ के घर तै बाहर ही, छोड़ के नहीं आ जा और के उसने। बेरा माँ, मन्नै बेरा था छोरा जाओगा, चलो कोनी मल्लू वर्ग है, पंचायत हो रही थी, उठ जाना जरूरी था, मैं नहीं जाऊँ हारने, तो बात सुलझे कोनी यार। बेटा, सारे काम जरूरी सै, गाम राम। सुलझाओ कोनी। ए डट जा, गाम राम। या कोनी डट कदे भी। गाम राम में रहना जरूरी सै, डटो तो तू भी कोनी, दोनों बराबर के सो तम। तो माँ हमेशा ही नखरे पाड़नी, कदे भी न्यू कोनी स्याणा, ले चाय पा ल्या दूं, पाणी ल्या दूं, बस आंदी है टोंट मारने इसने। जिसी चौखट थी ना उसे कुआड़ चढ़ गए राम की दया तै। इसकी लप लप डटै ना, वो तेरी डप डटै ना, किसे की सुणो ना। अपणा बेटा नै ना डाटै, मेरे ती कहण लाग रही सै। तो आया सै बाहर तै, पहले आदमी की बात पूछा करे, के बात थी, कड़ै गया था, पाछा आगे का किस्सा शुरू करया करे, आंदी ए सिर पर चढ़ जाओ। इसे किस्से पाऊं, किस्से पे। ए माँ, बता दे ले। इसने छोड़ तू, तू सुन। अरे माँ, उसे पंचायत में जिक्र हो रहा है, उनकी कोई रिश्तेदारी में कोई बहू सै छोड़ोड़ी, उसका रिश्ता कर दे किते और। मैं अपणा अंकित की बात कर आया। ए बेटा, या तो बहुत बढ़िया बात है। अच्छा ना, मेरा अंकित का घर खुल जाएगा अर मेरी पोती नै माँ मिल जाएगी। मैं जीऊँ सूं इतना तो मैं संभालूंगी इसने, अर पाछे उसका मोह पड़ जाएगा। ये भी छोरी नै हम कोनी संभालां के, अक वा माँ ए संभालैगी आके नै? के करके छोड़ेगी बूढ़ी, बस लेण दे हमने। मेरा अंकित का घर खुलवा के छोड़ूंगी, अर जिंदा जी मेरे बेटे नै किते न किते ब्याहूंगी। अर पहले ने गेर दी पार, जब वा रली हो रही, तो वा ही ना रहा रे, भगवान नै प्यारी कोनी हो ने। हाँ। अर ब्याह एक बार ही होया करे सै, बार बार ना होया करे। बेटा, वा बात तन्नै सुनी सै, घड़े फूट के ठेकरे मिल्या करे सै। तो अपने घर में ही सै। के कहना चाहता हूँ, सीधी बात बता। मैं न्यू कहूँ, इस बुड्ढी की सदा ये आदत रही। मैं न्यू कहूँ सूं, एक ठेकरा तो तू आ गया, एक और आ जाएगा म्हारे, के भीड़ हो सै। अर तू कितनी ऊंची नीची कूद ले, मेरे अंकित ने तो जिंदा जी ब्याहूंगी। मेरे ऊपर को की तो आण कोन दूं ने, ब्याहूंगी, देखूंगी दिखा, अंकित ने किस तरह ब्याह लेगी तू। अरे रुक जा, बातें करी बमने। रुक रही हूँ, एक तार लाख तो इस घर में ब्याह का जिक्र नहीं होना चाहिए। यो छोरा ब्याह गया ना छोड़ना, या बहू सै ने सारा ने संभाल रही सै, इस छोरी ने भी संभाले सै और थारी घणी सेवा करे सै। तू न्यू काम कर, गोली खा ले। मैं बताऊं माँ, इसके माँ हाड़ मसाला मांगे हैं, मैं सोचूं रहण दे, बुड्ढे उनको देंगे, बुढ़ापे में ठाव है। बाबा जी हूँ सूं, इसने कौन पूछा सै, बाड़ की मुस्सी ने, हैं? अरे मेरे अंकित का सुथरा ब्याह करके ल्याऊंगी, अगले तै बात करया है तू? मैं बात करया और बुड्ढी मेरी बात सुन ले, इस जिक्र ना आड़े बंद कर दे, दोबारा ये जिक्र नहीं होना चाहिए, बता दी सै। तू चल जाएगी क्या? मैं तो चली जाऊंगी। नहीं। कहूँ सूं घर का नाश ना करवावे। अरे नहीं। मान जा। नहीं तो वो मैं डाक मार जा, वो धोळिया खाली पड़्या सै, है निरभाग। देख बेटा, लुगाइयां की बातां में सै ना घणी गौर नहीं करया करे ना। वो छोरे का भी जी सै, अरे वो घर ने भी कोनी बड़दा। जब उसने घर ने लुगाई न्यू दिखे अक मेरी भी टहल करण आली, लत्ते धोण आली, रोटी पोण आली, मेरी पूछण आली हो, तो वो छोरा खेत में कोनी पड़े। भाई, मैं छोरा का देख के मेरा लहू बळा है, ठीक सै, और उसका बहू मैं ल्याऊंगा। या चाहे ऊंची कूदो, चाहे नीची कूदो, वा कह्या करे ना, बोला, बिटोड़ा में तो गोसे लिकड़े, बिटोड़ा आयो तो। भाई, घणी ऊंची नीची कूदेगी ना, खेत में घर बना लेंगे, और हम दादी पोती उड़े रह लेंगे, और मेरा वा बहू रह लेगी, अंकित का तो रोटी खा लूंगा तो। ठीक सै, रोटी तेरी घाल ल्याऊं तेरे? हाँ, घाल ले भाई। मैं भी खा लूंगा, तेरे घाल ल्याऊंगा। और मेरे तो तू है छोरी सै, घाल ले। खप्पर बना, ठीक है ना। ले, ये भी खा ले। तो नए कपड़े दुआ के ल्याऊंगी, अच्छी नए संडल भी मेरी बेटी ने। अंकित, आ गया आप? हाँ, न्यू क्यूकर बोले तू? मैं क्यूकर बोलूँ हूँ? ठीक बोलूँ मैं तो। ले बेटा, और चीज तेरी वो खा ले रसोई में तो अच्छी। जा, मैं आऊँ हूँ। हिमांशु छोटा है मेरे तै घणा, न्यू क्यूकर बोले सीधा अंकित? फिर के हो गया? वो कैसा आड़ा जी? मुंह ढकणा ना और ना। अच्छा, आजकल कौन मुंह ढके है, न्यू बताओ। ठीक ले है। बैठ जाओ, रोटी ल्या दूं आपने। लिया ले फिर। जाऊंगा खेत में, काम है मन्ने। के बात है, माणस हो के जानवर, आपने प्यार कोन दिखदा मेरी आंख्यां में? के बात है, मेरे छोटे भाई की बहू है तू, किसी बात करे है? शर्म आव थोड़ी ना आती? या बात तो मानी आपकी, आपका छोटा भाई की बहू सूं, लेकिन ये बहू के साड़ है। अरे इतने दिन हो गए उसने गया ने, मन्ने भी चाहिए घर में कोई माणस, भाई किसी ने मैं कह सकूं, भाई यो काम कर दे, किमे चीज चाहिए हो तो वो ल्या दे। पहले तू ही मुंह न ढक ले, पल्ला करना सीख, शर्म कर ले थोड़ी ही। कोई के कहा, किसी ने बेरा पट गया तो? नू तो किसी ने बेरा कोनी पटा है, लेकिन नू बोली गया तो नू जरूर बेरा पटवा दोगे आप। ना, जो तू चाहवे ना वो कोनी हो सकता। ना रोटी घाल के ल्याती हो तो लिया, ना मैं जाऊँ अपने। माँ उड़े खेत में लेके आ जाएगी, ना बाबू लिया होगा। इतना गुस्सा क्यों होने लग रहे हो? बैठ जाओ, रोटी ल्याऊँ हूँ। जा लिया तो। बाकी तेरी एक बात अच्छी लगी मन्ने, जुकर तू मेरी छोरी की देखभाल करे है ना, मेरी सौतेली माँ ने भी ना करी इतनी, इतनी तू करे, या बात मन्ने तेरी ठीक लगी। चलो, कोई काम तो आपने मेरा बढ़िया लग गया। या बेटी तेरी कोनी, मेरी भी सै, मैं इसकी माँ सूं। बाकी चलो, इतना निर्दयी मैं भी ना हूँ, दिखे है मन्ने भी बिल्कुल तू मेरी छोरी की देखभाल राखे है। बाकी के मैं काम पड़े ना, तो माले फोन में तो नंबर है, तू भी सेव कर लिए और फोन कर दिए मेरे धोरे, के मैं सामान सुमान मंगाना हो, के मैं काम हो। ठीक सै, कर लूंगी फोन। बैठ जाओ, रोटी ले आऊंगी। ठीक है, जा लिया, खा लिया। ले भाई, चलो, कोई तो संभालनिया हो गया छोरी ने, ना तो टेंशन रहा करती दिमाग में। देख ले, 100 बार न्यू कह राखी है, ये छानी काढ़ के झाड़ू मार दे, बांस आव खोरा में। कौन डटा के माणस तू? क्यों घर का नाश करवाने में हो रहा सै? के हो गया? तन्ने कोनी बेरा के हो गया? के सिर पर भूत चढ़ रहा है तेरे? अक अंकित का ब्याह करूंगा, अंकित का ब्याह करूंगा। तो के बात होगी फिर? हिमांशु कर ल्याया, उसका जी कोनी? फिर हिमांशु तो कुआरा था। अरे कुआरा कर ल्याया। इसको एक बात बता, के उम्र अंकित की है? हैं? छोरी हो रही सै ना, हरदम काम करण लाग रहा सै। तो छोरी तू इसने बिगाड़ के छोड़ेगा? मेरी बात सुन, मैं सूं बाप है, और जो बात ना हो मेरे पे। तू बात मैं करूँ सूं के? तू करण लाग रही रे। तू तो नू दिखा कि या सौतेली है तो सौतेली वाला बर्ताव करे, मैं इसका भलाई की करूँ सूं। दूसरी कोई आगी ना, इस छोरा का नाश कर देगी। जीण जोगा छोड़ दे इसने। मन्नै तो ब्याह न्यू करया था अक तू कितना माँ का प्यार देगी, लेकिन नहीं, मौसी मौसी हो है, वा तन्नै दिखा दी। दूज बर का मैं आ रही सूं ना, मैं किसी की सुखी पाऊँ इस घर में, इसे वा पावैगी। मैं बिराणी जाए नै दुखी करी राजी कोन्या नै। दुख पा रही है? तन्नै दुख के हाड़ै, मर्जी का खावै है, मर्जी का पहरै है, तेरा जी करे उड़ै तू जा है। आए, सुख कौन सा सै इस घर में? न्यू तो बता दे कि यो सुख सै। मैं तो अपणे कर्मां नै रोऊं सूं बैठ की। एक तो मेरे कर्म फोड़ दिए तन्नै, अक बाळकां नै पाळ लेगी, जाके उड़ै गोड्डे टेक दिए दोनों माँ बेट्यां नै। मेरे कर्म फोड़ने थे, वो गए फोट। हमने कौन टेके? तेरा बाप आया था। बाप आया था? हाँ। अक मेरी छोरी नै आड़ै ब्याहूंगा। हाँ। तू ए दिखा था ईद का चांद, और तो दुनिया जहान में छोरे खू गए थे। एक बात सै भाई, घर नै था, उड़ै कोनी टिकण दे, आड़ै आ गया, आड़ै कोनी टिकण दे, तू चाहवै के है? मैं न्यू चाहूँ, जो ब्याह का फतूर तेरे सर पर चढ़ रहा सै ना, इसनै छोड़ दे, जै टूक खाणे हैं तो। तेरा बुढ़ापा खराब ना करे, नहीं इसी खराब माटी होगी तो टुकड़े नहीं मिलेंगे इस ढूंढ में। सेंटू, किसी बात करे है? एक बात बता, अंकित भी तेरा, हिमांशु भी तेरा, तो दोनों होणी चाहिए। तेरी एक बहू आ रही है, दो बहू हो जाएंगी, तेरी सेवा करेगी। तू मेरी सेवा की छोड़ दे, तू अपनी सेवा की सोच। तन्नै सेवा करवाणी सै अक नहीं? स्याणी, मैं कित जाऊंगा, न्यू बता, बुढ़ापे में? सेवा तो करवाणी ही है। सेवा करवाणी है ना, तो जिस तरह मैं कहूँ ना, उस ढाल चाल। नहीं माणस, तेरा बुढ़ापा ऐसा खराब होगा, तेरा समझ में बात नहीं आवैगी ना। ठीक सै, मैं तेरी मान लूंगा। मेरी मान लेगा ना, तो ब्याह का जिक्र नहीं घालैगा, बता दी सै। और तेरी माँ रांड नै भी कह दिए, जिक्र नहीं करै जमा भी। अरे तू मन्नै किमे कह ले, माँ नै क्यों गाल बकण लग रही है तू? बिघन की जड़ तो वा ए सै, बकूं क्यों ना? दो रोटी खा तेरी सा, काम भी करे घर में। मैं न्यू कहूं सूं, वा दो रोटी खावै, चार रोटी खावै, तू तेरी रोटियां नै गिण ले, कै खावै सै, ये जमा टाल हो जाएंगी। अर ये छोरा आच्छा पीछा काम करण लाग रहा सै, अर इसनै खोवैगा तू जमा। तो ठीक सै, कह दी, छोड़ दूंगा बहम, तू भी बहम छोड़ दे। छोड़ दिया मन्नै तो, चल। चालूं के, ये खोर साफ करके आऊं, तू चल। वा बहू कर जाएगी आके नै, खोर साफ कर जाएगी। और उस लेलड़ नै कही थी मन्नै, भाई घेर का भी संभाल लिया करे, खेत खेत का एकला काम कोनी नै। सर के ऊपर धर राख्या सै वो, और परथा न्यारा करण की सोचै सै उसकी। क्यों बेचारे गेल पड़ रही है, सारा खेत का काम। आ जा घर कानी। मैं तो आऊंगा, मैं कित जाऊंगा? ए भाई, चालांगे कहने। के बात है? कित जाओगे? बात के, तन्नै थोड़ी बहुत भी शर्म ना आती? वहाँ प्यार तै बोल लिया करो, हरियाणा छो मायरो। प्यार? बावली हो रही के तू? कितनी बार समझा ली मन्नै। एक तो तू मेरे धोरै आवै तो पल्ला करके आया कर। अच्छा। हाँ, छोटे भाई की बहू है, मेरा बाबू देख लेगा तो के कहेगा? के भाई भाई लाग्या रहवै है, भाई नै भूल जा। अपने दिमाग में तै काढ दे ये बात, कई बार समझा ली सै। देख, तन्नै बेरा है, तेरी शर्ट में मन्नै चुन्नी मिला राखी है, इतना प्यार करूँ हूँ, और तू तो समझदा ही कोनी मेरी बात। तू अपने काम तै काम रख यार, किसने कही तेरे तै चुन्नी मिलाण की? अच्छा। इन्हें जाकर ना बदल ले, मेरे को देख लेगा। मैं तो कोनी बदलूं, मैं तो कल आज तो चुन्नी मिलाई, कल सूट मिलाऊंगी। पागल हो ली मैं तो तेरे प्यार में। कुछ गलत हो जाओगा। जो होगा वो तो होएगा, मैं तो कोई कोनी रोक सकता। ठीक सै। अरे तू न्यू बता, नहा लिया तन्नै, रोटी खाई है, ल्याऊं? मन्नै तेरा कुछ ना खाणा, तू मेरे तै दूर रहा कर। हे भगवान, पर तेरै समझ में आवेगी, न्यू बता दे एक बारी। मन्नै समझणी ए कोनी या बात जो तू समझाणा चाहवै है। देख। मेरा हाथ मत लगाओ, दूर रह मेरे तै। किसी बात करण लाग रहा है? किसी बात करण लाग रही सै? तेरे दिमाग में ना बड़ती वा बात जो मैं कहण लाग रहा हूँ तन्नै, ठीक है? अर मेरे तै दूर रह ना, बाबू नै कह्या घर तै बाहर कढवा दूंगा। किसी बोली बात करण लाग रहा है? मैं तो न्यू सोचूं हूँ तेरे गेला घर बसाऊं, अर तू उजाड़न पर लाग रहा सै। सोच ले किमे। अरे के सोचूं? घर तो तेरा बस रहा, उजाड़न लाग रही तू। तेरे दिमाग में क्यों ना बड़ती? मैंने कितनी भी कह ली, हिमांशु मेरा छोटा भाई सै, अर मैं नहीं कर सकता उसके लगे मैं गलत इसा। घर बस रहा है, या बात आप कहो हो? तेरा भाई किमे सोचै के मेरे बारे में, हैं? मेरी तो किस्मत फूट गई, इस घर में ब्याह के आई थी। जब ये छोड़ के चला गया था, उसनै तो शर्म आंदी कोनी, अर तू भाई भाई लाग रहा है। मेरी बात सुन, तन्नै बता, जो तू तेरे दिमाग में सै ना, मेरे तै वो नहीं होगा, ठीक है? देख, तन्नै किस तरह समझाऊं मैं? तेरे भाई नै मैं आच्छी ना लागदी, उसनै नौकरी आच्छी लागै सै। अर मैं न्यू कहूँ तू प्यार तै मान जा, नहीं तो देख मैं मरूंगी, अर वो भी तेरा नाम लाग के। न्यू भी तो उजड़ना तेरे भाई का तो ढूंढ, मैं मरगी तो भी उजड़ेगा। इब सोच ले, तेरे हाथ में है मेरी जान। अर इब कहवै तो इब मर जाऊं मैं जाके। ना, ना, इसा कुछ काम ना करिए तू, मन्नै थोड़ा टाइम दे सोचण का। इब भी टेम मांगै के मेरे पै? इतने दिन हो गए मन्नै तेरे पीछे पीछे हांडदी नै। ना तो आप गौर कर रहे हैं, ना आपका भाई उड़ै जा रहा नौकरी पे, उसका फोन आंदा ना, इब बेरा कोनी, मेरे तो कुछ भी समझ में कोनी आंदी। चल ठीक है, मैं जाऊँ हूँ, मैं मर जाऊँ, ठीक है? तू रह लिए, खुश रह लिए। किते ना जा तू, मन्ने थोड़ा टाइम दे सोचण का, मैं तन्ने बता दूंगा। ठीक है, चल रोटी खा ले तो। खड़ा हो ले बे। ये मैं क्या समझूं? हाँ, समझूं नहीं? इब्बे कुछ ना समझे। देख, इतना भाई है, इतना नाटिए ना। ठीक है, जा तू। बता, बड़ा अच्छी को सोचना पड़ेगा। बता ही कहाँ बोलूँ, तुम गलत कहवाऊंगा, ना दया मर जाएगी। बाजार में चलेगी बेटा मेरे गेली, हैं? चीजी ले आओगी? के चीजी खाओगी? कुछ भी दुआ दूँ? ओए मानसू, उरा। के बात है? वो आ रहा सर, मुंह भूंडा मुंह, के बात है? बस दादी, मैं उल्टा जाऊँ। उल्टा जा सै, क्यों? आया सै, घर परिवार के तो मिलेगा, डटेगा, ये तो होली होगी तेरी और ट्रेनिंग का ट्रेनिंग है। दादी, ट्रेनिंग हो ली, हम घर परिवार तो मिल लिया और मैंने देख लिया के होने लग रहा घर में। क्यों, इसा के होने लग रहा बावला? बस दादी, तन्ने सही टाइम आने बता दूंगा। और जो आज मैं आया हूँ ना, या बात भूल जाइए, तन्ने मेरी कसम ला के देख लिए दादी, किसे नहीं बताओगी या बात। बेटा, तू के धर्म संकट में गेरण लाग रहा सै मन्ने, हैं? के बात बेटा, हैं? दादी, मैं कोनी चाहता कि म्हारे भाई भाई के मन पटे, बस तू है ना थोड़ी बात में घणी समझ जा। ठीक सै, कोनी बताऊं किसे ने भी, अर किमे ना कहूं, ठीक सै? और बता मन्ने के चाहिए? मन्ने तो बस दोनों भाइयां का प्यार चाहिए, मेरा जिंदा जी सुथरा ढाल रहण दे, सुख शांति होनी चाहिए घर में, और मन्ने के चाहिए सै? और दादी, जब तक मैं वापस नहीं आ जाता ना, इतने घर ने तू संभालेगी, तू ही संभाल सके है। और जब मैं इब कुछ बोलूँ ना, तो घर पाट जाएगा। मैं समझ गई बेटा तेरी बात ने। ठीक सै, तू चिंता ना करे, मैं अच्छी तरह संभालूंगी सब किमे। हैं? घर तू जा। ठीक है दादी। के मैंने किमे गहरी बात सै, जो छोरे का दिल पर लागी सै। कौन छोरा नया नया ब्याह होया पाछे न्यू चाहवै सै अक मैं घर ना रहूं। कोई ना, के माओवादी बता दे काले। अच्छा बेटी। बेरा ना बा कित के धर राख्या सै। के तू एक तो हाथ ना पकड़या कर, दूर रह मेरे ते। क्या दूर रहूं? तेरी लुगाई सूं मैं। मेरी लुगाई सै? हाँ। अरे ब्याह हिमांशु के कर कारी मेरी लुगाई सै। तो के तू भाई भाई राखे जा है? कोनी भूले के उस भाई ने? मैं तो भूल गई। किसने भूले? ड्यूटी जा रहा है वो, मरया ना है। मेरी ओड़ का वो मर गया, अर प्यार मैं तेरे तै करूँ हूँ। मेरे तै दूर रह, अर मन्ने सोच ली समझ ली, मेरे लेखा चाहे काल मेरे ती मर जा, ठीक है? देख, इब तू बहुत होली है, राजी खुशी मान जा। गेले तो नहीं मारूंगी नहीं तो। मैं नहीं मान्या करता, तेरी जो बात तेरे मन में है ना, अपने मन में राख उनने। क्या तो रखूं? तन्ने वो वादे करे तो भूल गया के? मन्ने कौन से वादे कर लिए थे? तन्ने कही थी मेरे ती कि मैं तेरे तै प्यार करूं हूँ, याद कर ले। मन्ने तेरे तै न्यू बात कही थी, सोच के बताऊंगा, और मैंने सोच ली, मेरे तै ना हो काम। ठीक सै। क्या चल रहा है? माँ, बूझ ले। अरे इसने क्या बूझ लूं? ठीक सै या तो। तेरे तै बूझूंगी। क्या कही थी मन्ने? अब तू रसोई में नहीं बड़ेगा ना? क्या करण खातर बड़्या तू आड़ै? माँ, था कोई ना कोई, जब ये पानी पीना आया था। तो बाहर ना बड़ जा रे, पानी या लाके दे दे रे, मैं क्या बड़गी दिख दे। आए, तू छोरे के सिर पर चढ़ रही है, ये बात है? लक्षण देख ले छोरे के, बहू का तो बड़ रहा सब रे। लक्षण भी देख लिए और इसके भी देख लिए। लंबाड़ियो दोनों सासू बहू, तुम के चाहो छो? छोरे को गाल गेर के नहीं ना घर तक आना। जान काट दूंगी। जाल हम कोन गेरां, जाल यो गेरै सै, हमारे घर में उजाड़ेगा यो। हाँ, ये बता, लंबाड़ी का एक खसम चाहिए सै तने, हैं? के चाहो तू? बस हाथ लगाने की जरूरत ना सै माँ। सब बातां का बेरा पाट लिया सै। अब के चक्कर सै थारा? बेटा, तन्ने कोई गलती कोन करी, अर मन्ने सब क्यां का बेरा सै। अर सुणे, मान मर्यादा में रहना सै ना, तो यो घर खुला सै, अर ना तो लिकड़ सकै उरे तै। माँ, मेरी कोई गलती कोनी, गलती है इसकी। इसने छेड़खानी करी मेरे गेले। रसोई में आऊं तो रसोई में गेले, बाहर जाऊं तो बाहर। मेरा पुंजड़ का बंध रहा था यो। तेरा पुंजड़ ना तो मैं इसा कतर दूंगी, कदे जामै ना गा जिंदगी में। अर तू के सोचे सै? अक यो छोरा शर्म की मारी गोली गाली खा के मर जा। इसका और जिलप सै कन्या। कल तो देख ले। यो कोनी मरा, हमने मार के मरेगा। नालायक, तेरे तो दिखाएगी। चुप, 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 तू तो। तो जबान ना काढे मत ना। गंदगी, मन्ने बेरा ना था। तेरे इतने गंदे संस्कार सै, जो इस बहू का भी तेरे में भरेगी। और ना बोलना है। इसका तो इसने भी कहा ना किमे। ना, इसने कोनी कहा, सर पर बिठाओगी इसने तो। मान को, फोड़ दूं तेरा भोपरा। तू तो जा ना। क्यों फोड़ेगी? इसने काट करता है। कोनी जाऊं मैं। फैसला करके छोड़ूंगी मैं। बेटा, इस गंदगी का मुंह लागण की कोई जरूरत नहीं है। आज जो फैसला करूंगी, तो तेरा खसम रह या। या कोनी लिकड़ा करता, यो लिकड़ेगा। और कौन सही कर ना? किधर छेड़ के निकली थी? गूंगा बन के खड़ा। मैं कहूं सूं छोरे ने बुला ले, पर जा प्रकाश ने, कर लिया क्या फैसला? क्या फैसला का? फैसला भी इसके हक में जाओगा यो। नहीं, सामने। अरे जाम्या था, पाल्या था, आगी समझ में? जाम्या था तो म्हारे घर का नाश करेगा के यो? बीज तो तू सै, अरे इसी तने या बवासा ल्याके धर दी। बवासा तो ठीक थी, तो ठीक रहने दे तो कोई। मैंने कोई टाटा ना करे। माँ, तू देख, इसके जबान कोनी मुंह में, खोट है इसका। इसका तो खोट सै, और तू पुंजड़ पाड़ ले, आगी समझ में? पुंजड़ पाड़, फैसला करा। छोड़ूं कोनी मैं जिंदे जी, इन्हें मारूंगी। मैं ले आऊं सुमरा के तेरे घर पर। मन्ने इसा लागे भाई, इस घर का लिया कती जान गेड़ा, ये रांड तेरे बस की कोनी। अरे तू क्यां का मर्द सै? माँ, किमे बताओ भी की, क्या हो गया इबे? क्या हो गया? बतावां मैं किसकी कह की, बताण वाली बात ए कोनी। यो तेरा लेलड़ा, यो चालै सै तलै एकला, निक्का निक्का घर खोण लाग रही हो। स्याणी, मैं सब किमे बर्दाश्त कर सकूं हूँ, लेकिन अंकित ने किमे कह देगी, या बर्दाश्त ना मेरे पे। यो ए तो रोला सै, अंकित ने कोई किमे कहने तो कोनी देंदा। हाँ, या तो न्यू जाणै सै अंकित धरती पर तै कूद जा। मेरी बात सुन ले भाई, तेरे छोरे की बहू जार सै जार है, अरे छोरे ने मरवाओगी। अरे माँ, तू क्या कहने लग रही? वो तेरा राम बरगा बेटा सै यो, अर तू रावण समझे है। राम कोनी बेटा यो, यो तो कंस है, कंस ही। माँ, तन्ने सारी बात का बेरा ही कोनी, जब बेरा पटेगा ना, तो तू एक बताऊं, मेरे ते फालतू से चाहेगी। अरे तेरी बहू सै ना या, या खोट करी सारा। भाई, क्या करने लग रहा था तू? माँ, मन्ने सारा बेरा पट्या ने, जदे तो, अर उस दिन दादी मैं आया था ने, या ए बात थी, क्यों मनुप्रिया देख ले तो लूं, मगर मेरे भाई पे विश्वास था, अगर घर पाड़ना होता, तो उसे भी पाड़ लूं, जलवाई का काम करना है। भाई पे विश्वास करे? हाँ। मेरी कोई गलती कोनी। हाँ भाई, तेरा कोई गलतफहमी होई सै। सच कहूँ, मेरी कोई गलती कोनी। बेटा, छोड़। देख लगा, मुंह फिर जाएगा। सारी गलती तेरा भाई की, तो मेरे के अरे, अरे, यू की? ये सब जने पागल बना दियो। सारा बल्लू भाई भाई बिजनेस है यो। आई बात समझ में? और मेरे तो सारा प्रूफ है। उस दिन मैं प्रूफ लेने गया था। कि बता के बेरा पता है कि या के सै के नहीं। के बिजनेस है भाई इनका? इनका बिजनेस यो है कि इन्हें किसी घर में भी कोई भी छोरा बुलाया, उनका घर चले गए बींदड़ी बन के, और पाछे उनका घर मार ली गुगली, और जो किमे खाया लेके भाज गए, अरे तो उनका कौन फंसा लिया? ले, राख ले बन्नो। और माँ, तू क्या करती हो? भाई, ये किसे का मैं बड़की थोड़ी लिकड़ा जा सै। बस अपने घर में तो दाऊ ठीक ठाक लागी थी मन्ने तो। बस समझाया करता तन्ने, अक छोरा इसा कोनी, लेकिन तन्ने कदे नहीं मानी मेरी। सौतेली माँ थी ना डाकण है, सौतेली आला व्यवहार दिखावे थी। अरे सौतेली माँ तो इतनी बढ़िया बढ़िया हो सै, अपना कालजे का टुकड़ा बना के रखा, अपनी औलाद तै भी ज्यादा लाड प्यार करया करे। पर तू तो इसने डसण चाल पड़ी। अरे एक ये डाकण आ गई, रो मत रे, तो चली जा मत। कोई ना माँ, या जा कोनी, या जेल में बंद रही कई दिन ताई। पापा, पापा करो। दूर हो मेरे ते। माँ। बाहर निकल जा, चल। माँ, गलती हो गई। बाहर है ना, 112 वाली गाड़ी खड़ी है और लेडीज पुलिस है। मैं चाहता हूँ मेरे घर आवे। मेरे तो नहीं रहा, कुत्ता की उठा ले जाए, तेरा बता दी साहब। अरे मानसू, एक काम और कर बेटा, इसने और गेल ले जा। ना बाबू, देख, मेरी माँ की कोई गलती कोनी इसमें। जो मेरी माँ ने देखा ना, वो ही बरत्या। अरे बात और वो कह रहा कि किसे ने, कि मौसी चून की बुरी हो। ये बात सुन ले भाई, मैं मेरे पोते के गैल और खेत में रह लूंगी और इस डाकण गैल नहीं रहूंगी। ना माँ, खेत में क्यों रह लेगी? अपने घर में रहोगा और दाऊ मेरे बेटा का ब्याह करूंगी। किसी बात करने ला रहे हो? और बेटा, मेरे तो गलतफहमी हो रही थी। मैं कितने को जाऊंगी घर से छोड़ के? तू तो समझा, मगर बेटा। जाना क्यों कोनी? जाना पड़ेगा, हम ना रखा तने। मन्ने है ना। अरे घर खो दिया यो। लुगाई अच्छी ना लगती, तेरा भाई अच्छा लगता। अरे लुगाई तो 70 आ जाएगी और। हिमांशु, एक काम और कर, इसका भाई आया था ना वो, उसने और पकड़। मेरा बाबू ने जब मैं गलती हो गई बहुत बड़ी माँ। आजा ना, आजा। अरे न पकड़ के इसको मार धक्के। चल, भाई मारी। इसी किस्से की ना होंदी, ना बेटी और ना वो बहू बन सकती। चंडाली। माँ। हाँ, तू और बता दे, तन्ने भी जाना है के? ना माँ, गलती होगी मेरे से भी। मैं अपनी गलती मानू हूँ कि माणस और माणस की बीच सै ना, तो सोच लिए, इस घर नै संभाल के रखेगी। आगी समझ में? बाळक सै ना, चाहे दूसरी का हो और चाहे अपणा हो, माँ की एक ममता जाग्या करै औलाद खातर, समझ गी? अरे स्याणी, मन्नै ब्याह न्यू कोनी करया अक मन्नै ब्याह का चाह था, मन्नै सिर्फ ब्याह न्यू करया था अक अंकित नै माँ मिल जाएगी। मन्नै न्यू कोनी बेरा था अक तू माँ के भेष में नागण आओगी। स्याणा, चाहे एक कहो और चाहे दो कहो, मैं गुनहगार हूँ थारी। जा। और सबसे ज्यादा मेरे बेटे की गुनहगार हूँ बेटा। ठीक सै, कर दी माफ। तन्नै तो इब कड़ै काढूं, बूढ़ी होगी तू अड़ै। कर ले किमे चाह पाणी। लिकड़ गया अड़ंगा करता है। अंकित। तो खा भला, मैं खत्ता संभल गई। आजा बेटा। माँ, बैठ जा। तो भाई, आपने स्टोरी हमारी पूरी देख ली है, इस स्टोरी का एंड नहीं होया है। यदि हमारी स्टोरी अच्छी लगी है तो चैनल को सब्सक्राइब कर लियो, लाइक करियो, कमेंट करियो। और यदि करण और रिमा का के रिश्ता है, कि उनके भाई बहन वह झूठे हैं या कोई और रिश्ता है, या फिर वह किस तरीके से लोगां नै लूटण लाग रहे हैं, आपने अगला पार्ट देखना है तो जरूर कमेंट करियो, इंतजार रहेगा और अच्छा लेके आवांगे अगला पार्ट। एक भाई चैनल नै सब्सक्राइब जरूर करया करो यार, वीडियो देख कर सब्सक्राइब। यदि आप एंड तक आ गए हो, हमारी बात सुनने लग रहे हो, चैनल नै जरूर सब्सक्राइब करके देखिए भाई, आपकी सपोर्ट की बहुत ज्यादा जरूरत है। ना मारूंगी। मैं लाऊं सूं बुला के तेरा घर पर। कौन सा? तुम्हारी तू बाहर निकल, उठी। और ये तो मेरी ढूंढ में, ऐसा कहेगी, तुमने काटूंगी बुढ़िया, बाहर निकल तू ढूंढ में। मत बोल, निकलो, मेरा घर है, मैं आ रही हूँ, तू निकल इस घर से। बहू नै मारेगी, मरवा कर। अरे, हर भाई बाहर की यारी, या दुखी करया करै, अर ये दोनों है तेरी, दोनों में सही में। के देखे इसा? म्हारा न्यू बता दे कि आरसी के ताली हाँ में। मैंने को सुन, मन्नै तो तू बोले ही मत ना। और तू ए बकरा का मुंह वाली। तू भी ना बोले। के बात है? ऊपर चली।